अरे लिखले बदेवरा देवाली अरे लिखले बदेवरा देवाली भौजी मरतानी तोरा ओठला लिखले बा देवरा देवाली पे भौजी मरतानी तोरे ओठलाली पे बताओ ना सला पहले के आदमी मरत रहा देश बदे अब सज्जा नौजवान ओठलाली पर कुल मरे लगल हई दिवाली दिवाली में लाल कैले है कि लिख दनी भर दुपहरिया ई भर दुपहरिया खाली लिखबे करेला का। अच्छा एगो यौरी की सुनला लोगन बलम के बांगुड़ बा बेलानावा अरे हालांकि सुना अब एकरा में हम ज्यादा टिपा टिप्पणी ना करब खुशी जी। बलम का बांगुड़ बा बेलना आज तक मेहरारू मरद के ई कोसत रली हसो कि सैया हमार प्रदेश से घरे अइला नहीं नतिया दारूबाज बा नतिया जुआ खेलेला अब मर्दन का इज्जत भाई अब बड़ा डगमगा था तो सीधे सीधे खते से के बलम का बांगुड़ बा अय और ना तो देखा देखा कथे कि ये सुधीर जी बलम का बांगुड़ बा बेलाना में है तनी भैया पीछे कुल आदमी लगल हो मोबाइल वाला भैया से निवेदन है कि तनी पीछे तनी ख्याल कर लोग। हालांकि मां बलम को कोनो दोष नहीं खे तो से तुम्हारा अनुभव नहीं खे ए खुशी तुम्हारा अनुभव नहीं खे कुल को विषय में एमा बलम को दोष ना विश्वास है तो मीरा भौजी ले पूछा इनके अनुभव हो कहो मीरा भौजी से पूछो तो के कौन अनुभव के बलम को बांगुड़ बा की टेढ़ा की टेढ़ा एमा बलम को दोष नहीं खे एमा बेलना बलावे वाला उस शर्मा जी का दोष बा उस शर्मा जी के दोस्त नहीं खे काहे उ लकड़िए कांच रहल ओद रहे ओ तो मतलब जोश झुरा तोस घूमे का उलहल जाते रहे इसे टेढ़ होकर जाते रहे। लेकिन तो लोग घबराइया मत हमार कर्तव्य है कि हमरे संगे जे गावेला चाहे जे हमरे संगे रहेला आज जे हमार शुभचिंतक होला वो के हम कबो खैला बिना मरे ना रे जब जरूरत पड़ी बेलना कर दोपहरिया भोरहरिया राती का सांझी का बिहने बेहिचक हमार नंबर लेके तो हम लोग फोन खा दिया हम तो लोग उनको सोच बेला एकदम रोटी गोल होई